أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। والفجر وليال عشر والشفع والوتر والليل إذا يسر هل في ذلك قسم لذي حجر कसम आहे फजर जो ऐं 10 रातियुनि जो ऐं 32 ऐं 21 जो ऐं रात जो जॾहिं उहा मोकिलाए रही हूंदी आहे। छा हिन में कंहिं अकुल वारे लाइ को कसम आहे? ألم تر كيف فعل ربك بعاد إرم ذات العماد التي لم يخلق مثلها في البلاد न ॾिठो अथई छा त तुंहिंजे रब छा कयो आद सां ऊचनि थंभनि वारी इरम सां जिन जहिड़ी का क़ौम दुनिया जे मुल्कनि में पैदा ई न कई वई हुई। وثمود الذين جابوا الصخر بالواد وفرعون ذي الأوتاد الذين طغوا في البلاد فأكثروا فيها الفساد ऐं समूद सां बि जिन वादीअ में पत्थर टुकिया हुआ ऐं मेखन वारे फिरौन सां बि इहे उहे माण्हू हुआ जिन दुनिया जे मुल्कनि में ॾाढी सरकशी कई हुई ऐं मंझंदि ॾाढो फसाद फैलायो हो। فصب عليهم ربك سوط عذاب إن ربك لبالمرصاد नेठि तुंहिंजे रब मथनि अज़ाब जो ॾंडो वसायो। सची ॻाल्हि इहा आहे त तुंहिंजो रब घटि झलियो वेठो आहे। فأما الإنسان إذا ما ابتلاه ربه فأكرمه ونعمه فيقول ربي أكرمن وأما إذا ما ابتلاه فقدر عليه رزقه فيقول ربي أهانن पर इंसान जी हालत इहा आहे त जॾहिं संदसि रब आज़माइश थो लहे ऐं खेसि इज़त ऐं नेमत थो अता करे त चवे थो त मुंहिंजे रब मूंखे इज़त वारो कयो। ऐं जॾहिं वरी खेसि आज़माइश में विझे थो ऐं संदसि रिज़्क़ मथसि तंग करे छॾे थो त चवे थो त मुंहिंजे रब मूंखे ज़लील करे छॾियो। كلا بل لا تكرمون اليتيم ولا تحاضون على طعام المسكين وتأكلون التراث أكلا لما وتحبون المال حبا جما कॾहिं बि न। असुल ॻाल्हि इहा आहे त तव्हां यतीम सां इज़त वारो सलूक नथा करियो ऐं मिसकीन खे खाधो खाराइण लाइ हिक ॿिए खे नथा उभारियो ऐं मीरास जो सारो ई माल मेड़े खाई था वञो ऐं माल सां ॾाढी मोहबत था करियो। كلا إذا دكت الأرض دكا دكا وجاء ربك والملك صفا صفا وجيء يومئذ بجهنم يومئذ يتذكر الإنسان وأنى له الذكرى يقول يا ليتني قدمت لحياتي فيومئذ لا يعذب عذابه أحد ولا يوثق وثاقه
أحد बिल्कुल न। जॾहिं ज़मीन खे खूब कुटे कुटे ऋण पट बणायो वेंदो ऐं तुंहिंजो रब हिन हाल में जलवा अफ़रोज़ थींदो जो मलाइक सफ़ूं ॿधी बीठल हूंदा ऐं जहन्नुम उन ॾींहुं आॾो आंदो वेंदो। उन ॾींहुं इंसान खे सम्झ पवंदी, पर उन वक़्तु सम्झ पवण जो कहिड़ो फ़ाइदो। हू चवंदो त जेकर मूं पंहिंजी हिन हयातीअ लाइ अॻुवाट कुझु कयो हुजे हा, पोइ उन ॾींहुं अल्लाह जेको अज़ाब ॾींदो तहिड़ो अज़ाब ॾियण वारो हो बि नाहे। ऐं अल्लाह जीअं ॿधी काबू कंदो तीअं ॿधी सोगो करण वारो को नाहे। يا أيتها النفس المطمئنة ارجعي إلى ربك راضية مرضية فادخلي في عبادي وادخلي جنتي। ऐं मुतमइन थियल नफ़्स मोटी हल पंहिंजे रब ॾे ईअं जो तूं ख़ुशि ॾाढो पसंदि पियल आहीं। पोइ शामिल थी वञ मुंहिंजनि नेक बाननि में ऐं दाख़िल थी वञ मुंहिंजी जन्नत में।